अर गाम में गयो सै मेरा बरगा बोल्या, ताऊ, जयपुर गयो थो रैली में देखण ने। के थो उत? अरे बेटे का बाप, जयपुर में स्कीम सै, जब आ गामां में आ जागी तो क्याहें को टोटो को रहगो। कहने को भावार्थ, अक या दुनिया प्रेम ते मेरा बरगा की सुणन लाग जा, तो मेरी भी हवा चढ़ जा। नहीं तो भाई, मैं तो आंगनबाड़ी को दलियो खा खा के 35 साल गुजार दी। लेकिन म्हारी कुण सुणे? ये खुले केस पर यूं सा भेष, संदेश हो रहा मन के मां। हुसन गुलाबी आरी आबी, जाण फूल गुलाबी बन के मां। पायां के मां झांझड़ पाती, भूरा पेट लिकड़मा छाती, ज्यूं चाले मस्ताना हाथी। झाल बदर की डाटे थी, कोई खड़ी ठाण ने काटे थी, अर बादल में बिजली पाटे थी। अर ये बर्गर खाया मत करे, तेरी हालत माड़ी हो जाएगी। अर मेरी बात सुण, 20-30 रुपया कहीं ने दे भी दिया कर, पण चाहे मत दिया कर, दो दिन की जिंदगानी, दाग जिगर का धोवेगा। ईश्वर की भक्ति शक्ति कर ले, मन का मणिया पोवेगा। अर सारा ही रुपया भजनियां दे जागो तो फूफा तड़के बीड़ियां खातर रोवेगा। प्रेमी सज्जनों, अगर कमेटी की अनुमति हो तो ये पंडित जी महाराज 2-3 मिनट ले सकता है, नहीं तो। अक मेरा भूलवा सा खास पास्या पड़े शहर सतनाली, अर दूर दूर ते आ री सै हूर बड़ी नखराली, अर जद यो भोलो बामण खड़्यो हो जद बाजण लागे। आज प्रेमी सज्जनों, बा बात बताणी भूल गो थो तन्ने मैं। अक बाटा की चप्पल, सुस्त पजामी, सूती बुशर्ट, काला रंग का बड़ा बड़ा करोड़ा बाल, अर हाथां में पीला रंग का कड़ा। अर दादरी ते रोडवेज चाली थी, वो कंडक्टर साइड की सीट पर बैठ लियो छोरो। अर आज ते 30 साल पहली एक पुराणी मर्यादा थी, एक लुगाई को घरआलो मर गयो थो अर सवा महीना पाछे बा गाभा बदलण गई थी। अर बीरी बिलावल ते बैठ ली, लुहारू जाणू थो, अर बा सीट खाली थी, वो छोरा कन बैठ ली। विचार करे, अक तेरे तो 10-12 साल का टाबरिया सै, नादान उम्र की छोरी, कमजोर शरीर, हाथां पीला रंग का कड़ा देखा तो विचार करे, या विधवा सै। बात भर के भाई, शकल मेरी बड़ी भद्दी है, लेकिन 11 भाषा में गाने वाला हूँ, अनट्रेंड बामण हूँ, 11 भाषा गा के सुना दूंगा। मेरी शकल भद्दी देख के मेरी बेइज्जती मत करियो, 3 मिनट लूंगा, बैठ जाऊंगा, कोई दिक्कत कोनी। अर बाथ भर के किलकी मारी, मेरी बेटी, तेरे में मालिक के कर्यो है? विचार कर तनी, या तो विधवा छोरी समझे सै, उल्टी दिखावे। न्यू बोले, मैं तो छोरा हूँ, छोरा। विचार करे अक गोदियां छोरो सै। अर फेर किलकी मारी, मेरी बेटी, जै गोदियां छोरो सै तै परी छाती टेकी राखे कर, देवर जेठां पल्ला पकड़ती फिरे, किमी आणी जाणी कोनी। अक होठां के लाली ला राखी, खिणवा राखी ठोडी सी। मां कण का न्यू दिखे जाणू सकले ऊपर लोडी सी। छाती पर, सुणो भाई, किलकी मत मारो, समझो। रटणे से हो चित की शुद्धि, मन बाण छोड़ पे उद्दी, फिर तृष्णा कूदी कूदी, झट पकड़ो इसकी गुद्दी। अपनी बुद्धि चित को थाम के हो जी, अपने मुख ते कदे तो शाम के हो जी। चूहे अरी राजी रहते बिल में, दुर्गुण सदा कुटिल में, जाणू तेल रम्या होया तिल में, अर गुण संतों की महफिल में। ओ भाई, मेरे कानी न्यू करड़ो देखे जाण मांडा तले कुतिया धनिया कानी देखे। प्रेमी सज्जनों, म्हारे राजस्थान में गेला सी एक रैली करी थी। ऊ रैली में एक बूढ़ो आदमी विचार करे, आज जयपुर चल्यो गयो। जिंदगी में जयपुर कदे देख्यो ही कोन थो, रैली में तो उतर के। और प्रेमी सज्जनों, बीड़ी भगा दे, बीड़ी पी पी देख के हालत खराब हो गई। पी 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 क्या हो गो? आ कान खड़्या ज्यूं पात ढाका, आंख कड़ी ज्यूं झेरा, अर मुंह बांदर सा बैठ रह्या जाण आम चूस के गेरा, अर नाड़ हिले सिर तंबिया कैसा, उल्लू कैसा चेहरा, जाड़ दांत ना जीभ एकली, हो री कती सफाई, अर बीड़ी मत ना पिया कर, नहीं दुनिया थूकेगी मेरा भाई। अर जयपुर उतर के बूढ़ो बाजार में चल्यो गयो। अर बाजार में चल्यो गयो तो दुकान खुली थी 24 घंटा, बा बस तो पाई कोनी। अर पूरी रात काट दी, पूरो दिन काट दियो। अर विचार करे रे, के करणो चाहिए, पेशाब करने की जगह कोनी। एक छोरो अप टू डेट बण्यो जा थो, बेटा रे, किते पेशाब करने जगह बता। ताऊ, 50 मीटर की दूरी तय कर जा, फिर लेफ्ट में मुड़ जाणा। ए सड़क मोटर तांगे में पैर धरने ठोड़ नहीं, लिख लिख के पटवारी हारे, फिर भी पूरा जोड़ नहीं। अर छठे महीने बाजे थाली तो जापा का ओढ़ नहीं। अरे लेके चादरा मांड साथिया, थापा लाणा बंद करो। अर दो तीन बालकां तै आगे जाता जापा बंद करो, रोला घालणिया तो भाई ना जामो तो ही ठीक। अर वो बूढ़ो न्यू बोल्यो, पेशाब की हाजत होगी। बोल्यो, 50 मीटर की दूरी तय कर जाओ, फिर लेफ्ट में मुड़ जाणा। अर मोटा मोटा अक्षरां में लिख्यो मिलेगो। अर अणजाण आदमी थो, आगे रेलवे का क्वार्टर आगा। अर मोटा मोटा अक्षरां में आड़ै के तो रेलवे प्रबंधक कै टट्टी का मकान, मोटा मोटा अक्षरां। विचार करे, वो पेशाब करण आळा गुसलखाना उरै ही लागे। अर कहीं रेलवे का कर्मचारी का मकान था। 4:30, 4:45 को टेम थो, आंधी आवण नै होरी, जाके किवाड़ खड़खड़ाया। अर बुड्ढा नै भाई 32 घंटा हो गया, पेशाब की हाजत होरी तगड़ी, अर जाके किवाड़ खड़खड़ाया। वा रेलवे का कर्मचारी की घरआळी नहावै थी, विचार करे, यो दूधियो 20 मिनट पहली आ गया। अर नहावती नहावती न्यू बोली, जी मैं बाहर नहीं आ सकती, अलमारी में जग रख्या है 100 रुपया। अर बुड्ढलियो की ढाळ घणो तेज थो, घाल के 100 रुपया गोज में, लगा के जग कै पोळ, अर कन्नै टेशन पड़ै थो, रेल पकड़ ली। अर गाम में गयो जद मेरा बरगा बोल्या, ताऊ, जयपुर गयो थो रैली में देखण नै, के थो उत? अरे बेटे का बाप, जयपुर में स्कीम सै, जब आ गामां में आ जागी तो क्यां को टोटो को रहेगो। कहने को भावार्थ, आज्ञा दुनिया प्रेम तै मेरा बरगा की सुणन लाग जा, तो मेरी भी हवा चढ़ जा, नहीं तो भाई मैं तो आंगनबाड़ी को दलियो खा खा के 35 साल गुजार दी। लेकिन म्हारी कुण सुणै, ये खुले केस पर यूं सा भेष, संदेश हो रहा मन के मां, हुसन गुलाबी आरिया बिजन फूल गुलाबी बन के मां, पायां के मां झांझड़ पाती, भूरा पेट लिकड़मा छाती, ज्यूं चालै मस्ताना हाथी, झाल बदन की डाटै थी, कोई खड़ी ठाण नै काटै थी, अर बादल में बिजली पाटै थी। अर ये बर्गर खाया मत करे, तेरी हालत माड़ी हो जाएगी। अर मेरी बात सुण, 20-30 रुपया कहीं नै दे भी दिया कर, पण चाहे मत दिया कर, 2 दिन की जिंदगानी, दाग जिगर का धोवेगा। ईश्वर की भक्ति शक्ति कर ले, मन कामणियां पोवेगा। अर सारा ही रुपया भजनियां दे जागो तो फूफा तड़के बीड़ियां खातर रोवेगा। प्रेमी सज्जनों,